सबले पहिली ये पावन पवित्र धर्म मंच में विराजमान ग्राम के प्रथम नागरिक, संगे संग ओकर छत्र छाया में चलैया समस्त ग्रामवासी, समस्त आयोजक परिवार जो अतिक सुंदर मंच ला सजाए हवे, जेन में ये हमर परिवार जय महामाया बालिका निर्मल जय सेवा मानस परिवार, ग्राम आनंद धाम सकने, तहसील धमधा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ला आमंत्रण प्रदान करिन हे। एकर लिए समस्त ग्रामवासी सिलपट्टी ला हृदय से आभार, बहुत बहुत धन्यवाद। आइए, भजन प्रारंभ करे ले पहिली आप सबके समक्ष हमर पावन धरधाम के एक छोटकुन परिचय रख दो मैया हो। काबर अभी 3 घंटा ले हमन ला गाना बजाना हे, 3 घंटा ले गाए बजाए के बाद घला अगर आप मन हमर गांव के नाव नी जान पाएव, अब महिला मन के गोठ ताय दीदी हो, आप मन घर जात जात गोठियाहू। अई वो नोनी मन आ रहिन दई, जेमे छह झन नोनी पीला रहिस, एक झन बाबू पीला रहिस। कतेक सुंदर गईस बजई चल दी, अपन गांव के नाव तको नी बताइन, दुख ही मन हे अइसे कहू, है ना? तो आओ एक छोटकुन परिचय दे दो दीदी हमर पावन धरधाम के। ओकर ले पहले एक सवाल आप सबसे, कोन कोन हमर गांव के नाव जानथो, हाथ ऊपर करके संदेश देना। वाह, बहुत झन हो। ते जानथस बाबू? तो कैसे हाथ उठा हस? अब नहीं कथे इसे। हाँ, चलिए। इहाँ ले तकरीबन 74 किलोमीटर दूर दीदी हो, एक ठन गांव पड़थे, जेकर नाव हवय कोड़िया। कोड़िया सुने हो दीदी? सुने हो? मैं उही कोड़िया के बात करत हूँ मैया, जेन कोड़िया मा 2023 में नवरात्रि के पर्व में पंडित प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण के आयोजन होय रिहिस, गे रहे हो एक आध झन मन हा, है ना? उही कोड़िया गांव ले मात्र 2 किलोमीटर अंदर एक ठन गांव पड़थे दीदी, जेकर नाम हवय आनंद धाम सगनी। अउ उही सगनी गांव के हम सब रहवासी आन। हमर गांव सगनी के बात करों मैया, त मोर गांव सगनी में तीन नदिया के धार हे, जेला त्रिवेणी संगम के नाम से घला जाने जाथे, जिहां हर साल पुष पूर्णिमा में मेला के आयोजन होथे। त समस्त ग्रामवासी सिलपट्टी दूर दराज से आए हुए मेहमान मन ला झारा झारा नेवता हे, हमर गांव के मेला घूमे बर आना हे, ठीक हे? हाँ, अउ अगर हमर गांव सगनी नी जान पाए हो, त हमर गांव सगनी ले मात्र 15 किलोमीटर आगू एक ठन शहर पड़थे बबा, जेकर नाम हवय धमधा। धमधा सुने हो? हाँ, मैं विही धमधा के बात करत हों, जेन धमधा के नाम से एक बहुत सुंदर लोकगीत बने हुए हे दीदी हो, जेन लोकगीत हमर पूरा क्षेत्र ला पहचान दे हे, अउ जेन गीत पहिली जमाना में बिक्कट बाजे, अउ कहे का, ये धमधा के राजा बाबू तोर कइसन लागे गा, तोर कइसन लागे ना बरदोर लुटी तुर मातुर झुट, राय झुमा झुमा सुपन, बंसर कानला पन, लिबिर लाबर पिपर पन, झुमार सिर भर के झुमार जा। सुने रहे हो? हाँ, मोर कहे के तात्पर्य हे दीदी हो, आज हमन आपके पावन धाम में आहन, स्वाभाविक सी बात हे, 3 घंटा गवई बजई में हमर मन सन गलती होना, त्रुटि होना, तो अगर कोनो प्रकार के त्रुटि हो जही, तो आपके पावन धाम ग्राम सिलपट्टी के नान्हे नान्हे बेटी समझ के सलेख लेना, क्षमा प्रदान करना। आइए, एक सुंदर सा भजन के बोले जाए प्रयास करूं। हम सबके बीच 11 दिन बर भगवान गणेश जी आए हैं, जेन प्रथम पूजा के अधिकारी होथे, वो भगवान जी बर, भगवान गजानन स्वामी जी के लिए एक सुंदर सा भजन आप सबके बीच। और निवेदन रही, बढ़िया मीठी मीठी ताली बजा के भजन में आनंद लेना है और कहना है का।